राम राम पे सारी भाणां नै तड़के तड़की माँ बेटा ब्लॉग में। उम्मीद करांगे भाई सारे ठीक होगे, हम भी भाई ठीक ठाक हाँ। यो भाई आज बच्चा की छुट्टी थी ना, काल तो इस कमरे की सारी तमने देख्या होगा पिछले ब्लॉग में, काल तो ऊँ सफाई करी थी सारे की, जाले जूले तारे थे अर फोटू फाटू पूछे थे। अर गेहूं पाछे एक बार तो इन्नै धो लिया करां पर्दा नै, ये धोए ना थे हमने, क्योंकि मेरा हाथा में दर्द नहीं हो गया था घणा, तो इस मारे ये पर्दे भी नहीं उतरन पाए थे। अर फिर ब्याह आ गया था बेबे का, मैं उस ब्याह में उलझी रही घणे दिन। ईब थोड़ी फ्री सी होई थी, मखा ल्या ईब धोवांगे। तो आज इन्नै तारे थे, मखा ल्या आज धोऊंगी। बाकी मन्नै हरकत बहुत आया करे इन पर्दा नै तारती हाण, तारने ये फिर उल्टे फेर टांगने। पहले तो रवि का पापा ही टांग्या करता, वो ही तारया करता। मैं तो ड्राम तै ल्याई, ड्राम पे सीढ़ी पे मेरे पे नहीं चढ़्या जा, क्यों मोटा शरीर हो रहा है, वो कांपै है सारा गात। तो ये ड्राम पे नहीं हुआ, फिर डर कोन्या रहता कदे पड़ जा। तो ये ड्राम पे चढ़ के तारे थे मन्नै। यो उड़ै जा रहा था सुमन नै कह रहा, कै दिन में तो मेरे तै ल्या के दिया, मैं तो मांग मांग छक ली थी, माँ ड्राम ल्या दे, ड्राम ल्या दे। जब ये तो ड्राम ल्याया है इसने, ना तो धो भी दूँ मैं पहला भी, ड्राम में ल्या के ना दिए। जिस दिन यो ड्राम ल्याई, फिर यो राम बरसण तै ना डट्या, फिर यो राम बरसी गया। तो ये इस साइड के और उस साइड के, दोनों साइड के तारने हैं आज, चाहे कोडा बर हो जाइयो। हूँ तो इब 7:30 का ही टाइम होया है, मखा चाह पाछे पीऊँगी, पहला मखा पर्दे तार के न। अर एक बार इन मशीन में नहीं, हाथ तै धोऊंगी बे। ये मशीन में गेर का तो मैंने ये खराब कर दिए, क्योंकि इनमें जो ये गोल गोल है रिंग है होया करे ना, ये मशीन में लिकड़ गए। जब मन्नै बेरा ना थी कि न, इब तो नरी टेक्निक दे दे हैं, यूट्यूब पे ही दिखा दे हैं, कौन सी चीज़ ने क्यूकर धोवै, सही धुल ज्या है फिर वा। पर जब पहला मन्नै बेरा ना थी, मखा न्यू करके न धोया करां ना, तो ये मेरे भी खराब ना हुए। जब मैं इन्हें बांध दूँ है ना एक कातर में, फिर मशीन में गेर दूँ है, फिर ना लिकड़े, पर ईब लिकड़ गए ये सारे। ते वे ये मखा ल्या तार लूँ सारे फटाफट तै। सुमन बैठी बैठी लगावै थी, ज्ञान बहुत बांटी जा है बैठी बैठी, के मैं करवाणा तो सै नी, ज्ञान और बांटी जा ही। बाड़ै बैठी बैठी मन्नै ज्ञान देवै है, न्यू कर ले, न्यू कर ले। मैं न्यू कहूँ थी, एक आधा तू भी कर लिया कर, इब तेरे इतनी बड्डी कोठी बणेगी, म्हारै तो ले ये दो जंगले पे पर्दे हैं, इनकी तो नरी बड्डी कोठी है, न्यू लगा ले नरे पर्दे लागेंगे इनके तो। 2 दिन में जाके तो पर्दे उतरेंगे, फिर 2 दिन में धुएंगे, अर 2 दिन में जाके फिर की तो वे भीता में लागेंगे। अर रहा गया सुमन का हाथ नहीं जावै सहजे ही। देखो क्यूकर के उठ बैठ्या होगा इब आगे ना, मन्नै टांग काणे पड़्या करेंगे इसके भी। यो घुमा के चूड़ी पेच करके ना जब करणा टांगणा पड़े है, यो ना तो लिकड़ ज्या है। कत्ती इतने साल हो गए थे, 10-12 साल हो गए थे इसमें रहते ना हम, आड़ै 8-9 साल, मन्नै 8-9 साल में कदे ना तो पर्दे तारे, ना कदे मन्नै उल्टे टांगे। धो दिया करती, रो कर दिया करती, तार के दे दिया करती, अपने आप टांग्या करता, चाहे वो सांझ का आता, चाहे कोडा बर आता, अपने आप आके टांग्या करता। मेरे पर टंग्या ही ना करते। अरे देख लो, जै बै धोऊँ हूँ, जै बै टांग भी दूँ हूँ और तार भी दूँ हूँ। जब जिम्मेवारी पड़े ना माणस का, सारे काम कर ले, इतना ना पड़ती, इतना तो न्यू सोचे है भाई, ठीक सै आप कर लेंगे। पर इब किसनै कहूँ, इब तो आप ही करणा है, चाहे क्यूकरे कर लो, चाहे दुख पा के करो, चाहे सुख पा के करो, आप करणे हैं ये तो। ये देखो बे, नरे हो ज्या पर्दे तो, एक कमरे के देखियो कितने हो ज्या हैं, नरा तो इनमें बोझ है। अर धोणे फेर ये, फिर धो, सुखाओ, टांगो, जिसे सुथरे लागे हैं, इतने ये दुखी भी करे हैं। अर ये कासणा नै इग्नोर कर दियो बेबे, न्यू सोचो तड़के तड़क इतने कित्ता है, रात नै आए थे वो बारी 11 बजे। जोया का पापा अर एक बिहारी रहवै म्हारै, उन बारी ये रोटी खाई थी, खेत में गाड मारे हैं धाना में। मन्नै सर्फ इतना गेर दिया, धोखा धोखा में घणा गेर गी, पर कती एंडी साफ धुल गे थे। यो समर्सिबल होए पाछे तो घरां जी सा रहवे बच्चा, घर मोकले पाणी में चाहे क्यूकरे धो ले, ये दे, ये चाले हांडण। इब ये रेत में जा खेलण दोनों के दोनों, कती नहीं सुणते। काल भी रेत में कर ल्याए थे सारे लत्यां नै राज फेर। यो मयंक भी इसकी गैल इसा ए होया रह, यो भी ना मानता रवि की गैल। न्यू कहोगी देख क्यूकर बैठी बावलिया की ढाल। फिर उन्नै वे ऊपर तै पाणी मारया, मखा ला जगूड़ आच्छे उठ जांगे, वे ऊपर तै ही भर जाएगा जगूड़ां में, टब कसूता सुथरा ऊपर आ जांगे कती ये नरे जगूड़, इसे सुथरे लागैं हैं। फेर बेबे आई थी, मैं पड़दे पड़दे मन्नै बे कन, अर फेर मन्नै अपणी चाह बणाई। यो सारा दूध मन्नै एक पतीले में छाण लिया था, क्योंकि इसनै जितना काचा राखणा राख के ना, बाकी का फेर गरम कर ल्यूँगी, क्योंकि रवि नै फेर उबाळा होड़ दे दूँ। यो चाहे दिन में एक बै पियो, चाहे यो दो बै पियो, बाकी का फेर जो बचे उसकी इसकी थोड़ी दही जमा दिया करूँ, यो दही खा लिया करे फेर बाद में। देख्या बे कोड बड़ा मग है ना, मग कह्या करें बेबे, तम के कह्या करो, बाकी बता दियो। मैं तो न्यू कह्या करूँ, किसे कै सीत मांगण जावै तो न्यू कह दे, "एक मग सीत।" आगली राजी होकै न्यू कहेगी, "हाँ सै," पर जब मग नै देखेगी, जब तो पाछा जाकै लागेगा, "आ कोड कित तै भरूँ?" एक लोटा म्हारा, वो तमनै पहला भी देख्या होगा वीडियो में, दोधरा ऊपर ही भी दिखै है, वो रह्या लोटा अर यो मग म्हारे दोनों कसूते हैं। हमें कासण म्हारे आंते कोन्या, इतने हो रहे हैं, क्यों बड़ा परिवार हो गया तो कासण घणे हो जां ना। मन्नै तो ठा के धर दिए थे म्हारे, ईब घणे लिकड़ आवैं हैं। पर ईब आगे जब फेर कदे फुर्सत सी लागेगी ना, जब सारे घर की जो चटमट है ना, सारी ये कराऊंगी, इस रसोई में भी रैक बणवाऊंगी। फेर चाहे अपणा गिणती के कासण राख ले रे, एक कट्टा तो मन्नै बांध के धर दिया था। ये म्हारा चक्कुआ घाल के मैं काट लो, मेरे बिना कोई नहीं धोया करै, काटेंगे न्यू का न्यू ठा के गेर देंगे, चाहे ये सड़े पड़े, चाहे किम्मे रहो, इन्नै कोई नहीं छेड़ै। इसा काम है इनका। या फेर बणा ली बेबे चाह मन्नै। देखो, तमनै बेरा बे चाह में पूरे उफाण दिवाया करूँ मैं, कड़क चाय। आ जाओ पी लो। ले बे शीतल, तेरी चुंदड़ी पैक करूँ, और जिस भाण नै चाहिए तो ऑर्डर कर दियो। वे शीतल बेबे नै चार चुंदड़ियां की शॉपिंग करी है अपणी दुकान पर, तो लाइव में पसंद करी थी बेबे नै, बोली लाइव में आई थी। ये देखो, या तो 80 रुपया की चुंदड़ी बे, रेट भी बता दूँ साथ में, ओनली 80 रुपये। या 120 की है बेबे, या 120 की है। गंगा की चुंदड़ी है, यो टैग लाग रहा है। या 150 की है बेबे, यो थोड़ा और बढ़िया कपड़ा है प्योर में। अर या 110 की है भाई। ये तो बहुत घणी डिमांडिंग चुंदड़ी है, मैं जितनी ल्याऊँ उतनी ये बिक जाए हैं। तो भाई जिस भी भाण नै चुंदड़ी चाहिए, लाइव में आ जाया करो, लाइव में दिखा दूंगी मैं। शाम नै 9 बजे लाइव आया करूँ। अर चार चार पाँच पाँच चुंदड़ियां की शॉपिंग एक बार कर लो, थारा भी फायदा, मेरा भी फायदा। चलो तो यो सुमन का बाजै सोटा, तड़कै ही तड़कै। ए बेबे, या तो मुंह फेरै है, तो कितने गंठे धर रही है। ये लहसुन का बट चढ़ाए रह बे, या लहसुन खवा खवा के तो करेगी, मेरा तो लीवर खत्म करेगी। हाँ, दो रोटी दे। गरम घणा हुआ यो। दो ही गेरी हैं। डट जा। के डट जाऊं? लहसुन बिना चटनी बनेगी ना। ए कती हरी हरी कर रही है, देख। सारा दिन सोटा बाजै है, सामण लाग रहा है। घेवर घेवर मंगा खवा दे हमने तू अपने बटेऊ धोरै। मंगाओगी तो ल्याए देगा, स्याणी है। ऊका नाम ले दे हर टाल। ठीक सै बेबे, मत ना खवावे। यो देखो, आपां नहा धो के मांग पाड़ के नर फोन देखे ही। क्या होया? कुण? राहुल घर आए है? तो राहुल देगा देख के, न्यू कह वाले में पड़ी है ऊपर। ये खिड़की साफ करनी थी। लो भाई, फेर ठा ली थी अपनी ब्रश स्रश साफ करण खातर। या सुमन न्यू बोली कि ये जो, ये के कह्या करै, सफेदी करण आली ब्रश होवै ना, ये घणा बढ़िया साफ करै। हूँ करै भी थी घणा बढ़िया साफ। कूण काणा का सारा जमा रेत इस गेल्या बढ़िया झड़ै था। कपड़े गैल तै हाथ पाटण नै हो ज्यां, कती इतने भूंडे दुखैं फेर मेरे। तो मन्नै बुरश गेल्या ए करया था फेर अपणा, सारी झाड़ दी थी बुरश गेल्या। इसा बढ़िया मजा भी आवै था करती हाण। पर टाइम बेबे कती दोफारी हो रही थी, गर्मी में जी दुखी हो रहा था, क्योंकि या बुरश कई बार मैं पाई, कई या तो बूझी बुरश है, बुरश है, जब जाके या ब्रश पाई, जब ये जाके मन्ने शीशे साफ करे। ए माँ, के करे है? ये भाभी, आज तो ऑर्डर आ रहा था, उसका मैं रिप्लाई दिया। देख, टाइम देखो के हो रहा है, दिखाइए, पूरा 1 बज रहा है दोपहर का। देखो, मेरी शक्ल देखो पसीना में। आज तो साफ सफाई करण लाग गी थी, आज कोई ना कोई आ गया बेबे। सुबह सुबह तो बड़ा ए न्यू है, तड़कै तड़क लागी थी काम कै, 9 बजे अपनी जान में यो टेम आ गया। मन्ने करती ने सूट लेण आली आगी, फिर सारे काम नवार होगी। वे उन ते सूट दिखाणे भी जरूरी, सूट ना दिखाऊं तो यो काम क्यूकर चालेगा, काम रहे सूट आला। इब तो पर्दे धोणे तो मेरे पड़े हैं, अर 1 बज रहा है। Our new तो एक पार्सल आ रहा है, वो दे के आणा, आप जाके दे के आणा, न्यू भी कोना ले लगवाणा है। उनने तो ऑर्डर मार दिया, म्हारे पहुंचा गया। चलो तो। ये देखो बेबे, सारे पर्दे धो धा के टांग दिए सूखण खातर। धोण लागी थी ये पर्दे, जब बे इतणा में डिग्गी के नलके आ गए मीठे पाणी के, जी सा आ गया। गैल की गैल पाणी भी भर लिया, नहा भी लिए। जोया नहा ली, जोया की मम्मी नहा ली, रवि मयंक तो तड़के ही नहा लिए थे, पर मैं देखो सारी भीज गई, क्योंकि समरसीबल तै निचोड़ते हाण भीज जावां हां। अर गर्मी इतनी थी बेबे, आखर जी दुखी पा रहा था गर्मी में। पर नू था इब काम निमड़ गया, कति जी सा आ गया। हुण वो तो रहा बारिश का मौसम। बेबे सारा दिन गया आज तो कति ऊपर का, इसी साफ सफाई, जोया हंसै है, इसी सफाई करी सारा दिन। पर नू आई शांति सी होगी पर्दे पर्दे। देखो बे, वेट कितना टूट गया यार मेरा। देख सूट कितने ढीले हो रहे थे, ये कति फिट आया करते बिना जिम। पहला तो चलो जिम में जाऊं थी, इस करके टूट्या। इब के बे मैं जिम में जाऊं हूँ, वो टूट रहा है खामखा में। चुंदड़ी देखूं, कोई आए ओढ़ लूं। खड़ी खड़ी है ऊं तो या। यूं तो इस पर चुन्नी है, पर मैं इब कित काम जाऊं, इब काम के पार्सल दे आऊंगी। देखो, या दुकानदारी इतनी आसान ना है बेबे, ठीक है। इब उस बेबे ने पार्सल पुर्सल देकर आऊंगी। जोया ने भी आज तो बेचारी ने कई काम करवाए, बालक सैं, छुट्टी थी, चटमुट चटमुट सारी जोया ने मारी थी। तो बे आज की वीडियो ने आड़े एंड करां। जो नई बाण जुड़े, चैनल ने सब्सक्राइब जरूर कर दिया करो। और बे शाम ने 9 बजे लाइव आया करूँ, जिस भी बाण ने आणा हो लाइव में आ जाया करो। तो और कमेंट जरूर करया करो भाई। राम राम, टाटा, बाय बाय। और जो नई चैनल पै आओ सब्सक्राइब और कर जाइयो। कल फिर मिलांगे एक और नई वीडियो में।